मम्मी री ओंख माथे पट्टी क्यों लगावणी पड़ी? तो दोस्तों, आज रा वीडियो री शुरुआत वे री है नाश्ता रे हाथे ने। आज थोड़ो लेट उठ्यो तो तबीयत अच्छी थी नी जणा रू। हवे वणा पछे आप लारे रो माहौल देखे हको के कण रीत रो है, वो इज खुशनुमा माहौल, जणे माय चिड़िया, मोर ने कागला ने हेंग फरता रेवे। पसे रेडी when हूँ निकल्यो रो बैंक में जवा रू, क्योंकि घणा दिन थी मारवाड़ गियोड़ा था तो बैंक रो हेंग कोम अटक्योड़ो तो। अने मम्मी जी ने लेन गया था हॉस्पिटल, क्योंकि मम्मी रे ओंख रे में थोड़ो विजिबिलिटी रो इश्यू आवे रह्यो तो अने ओंख दर्द करती थी। अने वटे जन देख्यो तो डॉक्टर क्यो कि एक इंजेक्शन लगावणो पड़ी। वो इंजेक्शन बहुत भारी इंजेक्शन आवे, कुछ 6000 रुपीज, 6000 रुपया रो इंजेक्शन आवे वो। अने माय तो इंजेक्शन। तो हमें तो कोई नी हो, तो आइस ही लागे खाली, और दो ही आइस है। तो हमें करनो कोई अन्नो? कोई नहीं, दूजा पासा लेन जाओ रे। कोई नहीं, हमें मारवाड़ को कोई ठंडो लेन जाणो तो उनमें लेन जाणो। कंपनी में आदमी है। हाँ, अने क्यो तो कि सिप्ला कंपनी है, वण में थी डायरेक्टली इंजेक्शन देवा आवी। के 6000 रुपया रो इंजेक्शन अतरो मूंगो हवे जणा रू डायरेक्टली वो पेशेंट रे रिलेटिव रे हाथ में ही दे करने बीजा रे हाथ में नी देवे। के मूंगो इन जणा रू। कोई कीधो कोने हवे? पहला वो रोटी खावा दे क्या? भूख लागी है। खावा दे, भूख लगी है। पसे हूँ आयो रो आयुष अने प्रिंस ने लेवा हारू। आज दोनों री छुट्टी एक साथ ही वेगी थी, तो एक दोनों ने एक हाथू कुछ लेवा आयो रो। ने बैग घरे मेलन मैं हालता हालता ही साजे घरे जाई रिया हो। आयुष बेटू, कोई खाई रियो है? Mango fruit. अच्छो लागे? हूँ लऊँ? हाँ। एक ले लूँ? हाँ। पक्को? हाँ। एक लऊँ, हाँ। ये हाथ में ही नी आवतो। आयो, आयो, आयो। खाऊँ? अच्छो लागे तने? तने अच्छो लागे? ओ तारी, ओ कोई कीधो है? आकर? अरे। पसे शाम रा मैं गया रा गार्डन में थोड़ी वार हारू। आयुष ने गार्डन में फरवा री बहुत मजा आवे। अने बस अटे सो पर ब्लॉग एंड करो, फॉलो जरूर कर देजो। धन्यवाद।